कहिथों दादा, वो कहीं करत हे। वइसने हमर क्यूट समीर भाई हवे, आप मन के जिला महासमुंद से। अउ बहुत सुघर सुघर वीडियो बनाथे, सोशल हवे। कॉलेज वा गणेश मंच में प्रसाद खाए बर गे रहे। साले मन चंदा नहीं दे, ऐसे मंच ले खेदार दिस भाई। घर में रांधे के राखे हवंव, गोरी तोर बर दू टिन भात। म्यूट कर दो दोस्त, एक ज्यादा साले कॉपीराइट दे दिही। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। यो तो संगवारी हो, फिर से आज हमन ह जावत हन कार्यक्रम मा। कौन गांव जात हन दद्दू भाई? यहू नहीं जाने, महू नहीं जाना, कोई नहीं जानत हन, पीछे वाला मन भर जानत हे। कौन गांव जात हन बता ना। तोला नहीं देखात ना भाई। नरतोरी, नरतोरी। तोरी? नरतोरी। नरतोरी जावत हन हमन ह कार्यक्रम में। वहाँ कार्यक्रम है, जिहाँ अमलेश भैया ला बुलाए हो, साथ में महू ला बुलाए है, तो महू जावत हव। ऐसे नहीं बोल रहा है, मैं अमलेश भैया के संग में जावत हव यार, संग साथी होगा, तो जरूरी है। तो संगवारी हो, फिर वीडियो के मजा लो मस्त। वो अमलेश भैया हा तो दूसरा गाड़ी में हेबे, वो देखे होते नो हरे। और ये दद्दू भैया ड्राइविंग करत हे, और मोर साथ है ऋतिक भाई और ज्ञानेश भाई पीछे में बैठे, देख सकते हो, भाटो घलो पीछे में बैठे हेबे। तो संगवारी हो, वीडियो में बने रहो, फिर चलथन, फिर अभी छुरा में ढुकबो, आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन ह पेट्रोल डलवाए बर रुके हन। दे दे। कम से कम 10-15 हजार के डलवाबो। अउ ले गोठिया। शर्माथे तेकर से सिखात हंव बोले बर। हाँ। है नहीं, ऐसे रखे कर, ऐसे हाथ मत रखे। है नहीं? तो संगवारी हो, पेट्रोल डलाथे, देख सकते हो आप मन। 20 हजार के कहे हंव। 20 हजार के बोल रहे हैं। नहीं आया अभी 20 हजार के। नहीं तो एक्स्ट्रा रखबो नहीं कर। एक्स्ट्रा रखे रखबो ना। अलग से रखबो। नहीं, पाइप, डब्बा में भर के रखबो ना। बिल मांगना बता, बिल दो। बिल मांगना, बिल, बिल। बिल देना भैया। अरे। तेरे चेहरे में वो जादू है, टना नना नना नना। तो संगवारी हो, आखिरकार हमन नहीं पहुंचे। अतना सुरक्षा मोर बर देख सकथो संगवारी हो। दिल खुश फेफड़ा उदास हो गया इसने सुरक्षा देख के मोर। समीर 99 वो भी उपस्थित है। भाई बता दो कैसे स्वागत करी हम सीजी के वंश बर, जोरदार ताली के साथ। हाँ, ये हरे अमलेश नागेश। सभी से आग्रह है कि अपने अपने जगह पे बैठ जाएंगे, वहां से उत्साह और आभार स्वरूप। एक तीर एक कमान। विंध्यवासिनी माता की, विंध्यवासिनी माता की, विंध्यवार समाज। भाई, आप मन के लोकप्रिय, आप मन के चहेता, हमर छत्तीसगढ़ के सबसे लोकप्रिय यूट्यूबर आप मन के बीच में आ गए हैं। तो सबसे पहली पीला सब में है, अपन अपन जगह में बैठ जाओ। शायद साथ में कमेटी नरतोरी के पावन धरती में बिंझवार समाज के कार्यक्रम में हार्दिक स्वागत, वंदन, अभिनंदन मोर तरफ से नहीं। कहा थे, तिहार में कहीं करबो रे, ऐसे चालू हो जाओ। तो ओमे ज्ञान देवैया हमर गुरुदेव हवे अशोक ठाकुर जी रसेला से है। सारे कन खड़े हो जाओ, जोरदार ताली। 2 जनवरी, 1 जनवरी के काला दिवस मनात रहा मैं रसेला में। काला दिवस के बारे में जानते हो कि नहीं? नहीं जाना। काला दिवस के अर्थ मन यार। मैं सर ने बुलाता हूँ, ओकर बाद में आगे के बात बताऊँ। आइए सर, आइए ना, जोरदार ताली सर, ठाकुर जी का। दिवस। जब जब स्टार्टिंग करे रहेंव, समाज बर कुछ करहूँ कर, जब मैं फेमस नहीं होय रहेंव भाई, इसने कांदा कोचे असन घर में पड़े रहेंव, तब की बात है। तब कोई ना कोई मोला प्रेरणा स्रोत मिलिस हे। गांव के कई झन हाबे, आसपास के कई झन हाबे, ओमे से एक झन मोर सर हरे, आदरणीय सर हरे। सर बता। आप मन हर अतेक आशीर्वाद अउ मया दुलार दे हव, ओकर सामने में मैं ह कुछ बोलहूँ, वो नगण्य है। आज हमर बीच सर्वोपरि नागेश जी है, एकर ला सुनव तो ज्यादा अच्छा रही। धन्यवाद। अरे सर, एहू का बात है सर, हमन नाना लइका मन ला कारोबार सौंप देथव। अब मैं तो एकदम समाज के छोटे से लइका हरव, अउ हर आदिवासी कार्यक्रम में जाए के सौभाग्य मिलत रहा है मोला हमेशा, वइसने मया बनाए रहू। आज शहीद वीर नारायण के शहादत दिवस मनात हन। सब कोई तेकर बारे में जानतेच हव, जितना भी बुद्धिजीवी रहिस। कैसे लागत हे? बने लागत हे ना बीरू? थोक थोक सीखा बड़े भैया। अउ ना, हर जगह में जाथों तो हमेशा बोलथे कि डायलॉग सुनाओ, डायलॉग सुनाओ करके। तो जो गोठियाथों ना, वो तो डायलॉग हरे गा, नॉर्मल जो बातचीत होथे हमर, डायलॉग है। मोर वीडियो में कोई एकदम स्पेशल डायलॉग ही नहीं रहा। कहाँ जात हस या? ये दिन तोती जात बहिनी, शहादत दिवस उठा दे, तेकर वैसे वाली बातें नहीं है। इतना अलग है। ये ले हमन थोड़ा सा ना सुनथन, मैं तो माईलोगन मन कब्बड़ में लुसे रहथों, हमर दाई मन चारी करत रहथे, कर बैठे रहथों। अरे, ये चंपा के पंडई है या, सॉरी, ये डौका। ये चंपा डौका तो रात के पी के लोगे लिखत ले, रात ले जात रहा है वो ऐसे करके। तो वही ले मैं उठा के सीधा वीडियो बना देता हूँ। बातें खत्म। अरे, तो जोरदार ताली हमर क्यूट समीर बर। मैं तो वो बताऊंगा। Hello, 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 check, hello. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ओ, कथो जावे तो। हमारे वीडियो पर बंदे को हाथ में करो। डोकरा वाला खुद बता है भाई। मैं अपना मोबाइल से बढ़िया कहा था। तो सबसे पहले तो मोर बड़े ते मन ला, सबो झन ला हाथ जोड़, गोड़ जोड़ के प्रणाम हे। अउ छोटे मन ला प्यार हे, अउ मोर जोड़ हे, तेकर मन के इज्जत हे। अउ मोर वीडियो कैसे लागथे बताओ एक बार चिल्ला के। नहीं लागे भैया। नहीं, बहुत बढ़िया लगा। कई झन ह सोशल मीडिया से दूर रथे अउ कई झन ह एकदम खुश रहे घलो रथे। सुनाथे कि नहीं सुनाथे हो? ओ मन मोला नहीं जाने, लेकिन मैं एक ठो छोटे से यूट्यूबर हूँ, जेमा ना पाँच छह ठो किरदार, 10, मोर टोटल 13-15 ठो किरदार हवे, जेमा मैं एक झन डौकी, डौका, मेछा, मोची, मिशन सब झन बांट के बनाथों दादा, मैं कहीं करत नहीं। वैसे हमर क्यूट समीर भाई हवे, आप मन के जिला महासमुंद से। अउ बहुत सुघर सुघर वीडियो बनाथे, सोशल हवे। बहुत खुशी होथे कि हमर ग्रामीण अंचल जो हवे, तो वहाँ से हमर कलाकार मन निकलथे, तो बहुत खुशी होथे। एक बार जोरदार ताली हमर क्यूट समीर भाई बर। अउ बहुत ज्यादा कलाकार हवे हमर आसपास में, जेमन ला कभी-कभी प्लेटफॉर्म नहीं मिले, हम लोग ला इसलिए तो मंच देवई होही गा, कोई स्पेशल रहे थोड़े करता है, करोड़ों खर्चा करके नरेंद्र मोदी संग थोड़े बैठा देथे। वो अपन जगह, हम अपन जगह, हम गांव घर में खुसर खुसरी के नहीं गा। तो उत्साहवर्धन हमर गांव घर के आदमी मन ही करथे, तब हमन धीरे आगे जाथन। यही बीच में एक बात बताना चाहूँ, जैसे टिकटॉक में मया देवत, हाँ, समीर हावे, समीर भाई कुछ कुछ सुनाही मस्त, एक आध तो शायरी हो जाए। चलो। और चेक करता जे माइक चला तो भाई इतना खराब नहीं लगा। हेलो, तो संगवारी हो, शायरी सुनो, शायरी सुनो कि डायलॉग सुनो? मैं तो नहीं जाना रे भाई। ओ, कथना में तो संगवारी हो, तुम्हारा बिहाव में लड़की खोजे जाना तो अभी ये समझाओ, काबर? अभी रोजगार गारंटी चलत हे, तभे तो ओकर काम धाम देखो जी, ना के ओकर सुंदरता ला। अउ कोन से बार लान के तुमन ब्यूटी पार्लर में बैठा दो, वो दिखा जात लेगो का जी, वाह। कतनो बड़ लांदर भी, हम गरीब आदमी जी, गोदी खाता जा रहा हूँ बिहान ले। अब हमन शुरू शुरू नहीं गोदी कोड़े ला, मोला ना जोरई बने लागथे। करबे करथे गा। अब वहाँ छाती के जात ले कोड़ई पसंद नहीं है मोला। अभी तुम लोग बने आवाज में दम दे बाबू रे तो है। देख गा, पहली बार भले खुद मैं हा एको बार ऐसा स्टेज में कहीं करे नहीं है, एकर कारण से आवाज एकदम कम है। हाँ, वाकई अरे, पहली ना महूँ इसने जाऊँ तो मोरो गोड़ हाथ कांप डारे, कभी कभी नीला हो जाए के नौबत आ जाथे। तो इसने मंच देथे ना हमन ला, तब अच्छा लगथे। जब हमन गांव के छोटे छोटे मंच ला चढ़े चढ़े तो ऊपर जाबे, तभी होथे। तो भाई ला आज पहली बार मंच मिले, एक बार जोरदार ताली, उत्साहवर्धन करो, एकदम जोरदार। एकर बक्का फूट जाए तो इसने। चले तो शायरी दे दो, वीडियो का कहे सुना दे। ता सुनहू चे। काली जुवार गणेश मंच में प्रसाद खाए बर गे रहेंव। साले मन चंदा नी दे ऐसे कि मंच ले खेदार दिस भाई। कैसे लागिस? वो चूतिया बात होता है। छट्ठी वाला, छट्ठी वाला, सोहर वाला। भाई, भाई, भाई। सोहर वाला। सोहर वाला भाई। हाँ। वैसे अभी ज्यादा लड़का ऊपर होगा। भाई। कमेंट नहीं भाई, कमेंट नहीं। रात कन सोए के बेर, मतलब सोए के बाद भले मौत आ जाए, फेर मुतू बर झन लागे भाई। जाड़ के सेती का बात है। जाड़ के कारण। असल में का है, आदमी मन ह ना सो जाथे एक बार, तहने उठा नहीं भाई। हाँ। जाड़ के कारण है। ये आदमी देखो, मुझे हंसी आ जाती। तो कॉमेडी करत हूँ, तो हंसी आए। हाँ। बिना कॉमेडी करे भी आ जाथे। मोर से तो जल्दी दर्पण नहीं आवेगा, देखा नहीं तो बीच में देख के नहीं आ जाते। तो बहुत बहुत धन्यवाद सबको झन ला कि आप मन मोला यहाँ न्योता देव, आपके पावन भूमि में आए के मोला सौभाग्य मिलिस। मैं हा आप सबो झन के गीत गाबो, अउ फिर कभी कुछ कार्यक्रम होही या कोनो छट्ठी बर नहीं होही तो बोलो बोकरा वोकरा खाए बर। मोला नहीं तो देखथस काबर? बुला रहे हो भाई। तोला अब्बड़ मया करथंव, बताओ कइसे? दिन में तैं हर दिखाओ कइसे? तोला अब्बड़ मया करथंव, बताओ कइसे? दिन में तैं हर दिखाओ कइसे? अउ तोर दादा ह बीच बस्ती में घर बनाए, तोर से मिले आओ कइसे? वो आओ। ले ना, सुन ना, सुन ना। एक, दो, संगवारी हो, पहली बार हमर ओ कथों तेकर सन मिले हन। एला तो जानतेच हो आप मन ह, अउ जे नहीं जानत तेकर मन बर। ओ कथों गा मैं तो। ओ कथों गा मैं तो। हाँ, हमर गाँव में आए। कौन गाँव के हरस भैया, बता तोर गाँव के नाम बता। हाँ, ग्राम मुनगासर के हरव, मुनगासर। महासमुंद जिला। महासमुंद जिला, मुनगासर भाई के गाँव हरे। मुनगासर। ये तो शेर, शेर, शेर। अच्छा लगिस समीर भाई से मिलके। भैया घलो, भैया ले ज्यादा करिया मैं दिखत हूँ। ओ, देख सकत हो। पता चला सर, देखना सर, कौन करिया हे ते ह। ठीक, ठीक, मजा आ गया। यो बस। यो। यो। कथों गा मैं। यो। यो, कथों गा मैं। हाँ, चलो। अबे कुछ बोलत नहीं होगा। रात दिन केरा साग रांधे के दू ठन भात कर दिस, अउ ठीक है, ओकर बाद भाजी मांगे। ये ले भैया, देखिए। मैं तो, ओ, कहता का? देख, एक बार, मन, बोले, रुक जा, मैं चालू करूँ तो यार, मजा दे। कति बेर चल दे रे। चल, आपने क्या बोली का? तो आप सभी भाइयों, उनके बहनों, मतलब यहाँ से भाई भाई हवन और भांटो भी है कुछ कुछ लोग, वो अलग बात है। तो आप सभी के बीच में प्रस्तुत करना चाहता हूँ, हमारे बहुत बड़े सीजी सिंगर हैं वो, वो कतों का केगले, वो कतों का, ओकर नाम है, वो कतों, वो जी। हाँ जी। अरे नाम पूछा था, वो का, जे इंस्टाग्राम में वो कतों नहीं कहते का? ओकर नाम वो क्यूट समीर। हाँ, ये क्यूट समीर, क्यूट समीर, वो। हाँ, वो। तो हमारे बीच में गाना गाही हुआ और बहुत ही सुंदर सुंदर गाना लिखे और 1 2 3 प्ले। ए, हाँ, टच, टच। ये घर में रांधे के राखे हावंव, गोरी तोर बर दू टिन भात है। घर में रांधे के राखे हावंव, गोरी तोर बर दू टिन भात। सोचे हंव खवाहूं तोला, सोचे हंव खवाहूं तोला, रथिया कन के भाजी साग। गोरी तोर बर दू टिन भात। अरे, गाना के मैं वर्णन करना चाहूँ। हाँ, बिल्कुल, बिल्कुल सर। जब ते केरा साग रांधे तो रांधे हाबो तोर बर दू टिन भात। भात का है, साग का है जी। दू टिन साग के कर और एक ठो भात के कर। और रात में जब केरा रांधे तो बिहाने कन भाजी कहाँ देते थे? बोले, रात के घलो देते कर यार भाजी ला।